पानी देलो पानी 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 टिके दे पका गुजराती गुजराती पकई जीव ना ठीक अच्छे कौन सा पानी देना खाली मसला कस लुण के दे लुण पका गोटे पका हाँ था हाँ से लुण पड़ी ना तो धुआं लुण छ आउ ना ना हेन पके दे दे मु था हाथ गोची तू ले आ दे देखी आ कौन कर अट्टे ना पका में 40,000 300 राशि पड़ा घोड़ो प्लेटा घोड़ो देखे रट गया ताव चलछि ये खाली करे पठेइबो प्रणय कुमार जेतु देखि केटा काटी खाइबो दिन बेला जते खाइबो से सेती काटी हां ताव रखिता खाइबो तरकारी मन लास्ट में बड़े सुंदर देखा गोटे पारादीप प्रकार देसी चिकेन प्रस्तुत होगा देसी चिकेन पानी दे हाँ खेती बंद हो ना दे